के हमके ना जहा राजा आग लग जाई खजाना में। और अतिया कहा तक अपना मर्द से कि देखिए राजा जी अभी खड़वा सुनाई के चढ़ल बा, यही से हमरा लगे रही 2-4 दिन और मस्ती कोई दे ओकरा बाद रवा जहां जाए के हुक्म चल जाए। कहता कैसे कैसे कि छोड़ के हमके ना जहा राजा आग लग जाई खजाना में। अरे कुछ दिन बर्दाश्त करो, कमा के आई तले घरे रहो। हाँ अबरी बुझाता कि तू रिचार्ज हो गइल बड़ा। अरे हमारा रिचार्ज के कोनो कमी नहीं थे। एंगा ही लागल है तने हमरा सपोर्ट मिली भाई देखो। हाँ और अतिया कहता अपना मर्द से भैया हो ना भैया जेकर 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 शादी हो गइल हो के तो बुझते होखवा कि मेहरारू के दर्द का होला कि मार्केट जात होखबो तो कहत है का ए जी सुन तने एगो फेयर लवली लेके आइब जा का हो बड़ी महंगा बा फेयर लवली। महंगा बा तारा तो महंगा बुझेबे न करे। कहता कैसे कैसे कि छोड़ के हमके ना जहा राजा आग लग जाए खजाना में। और कहता कि फोन कर दी लुधियाना में। कैसे कि लुधियाना जन जाई फोन कर दी कारखाना में। ए बियास कहा अरे नंबरवा तो ले जाई। अच्छा नंबरवा ले ले। हाँ नंबरवा तो ले जाई, लुधियाना जाई तो तले फोन कर ली हो। कोनो बात नहीं हई दोनों के नंबर बा तो हर नंबर लेके का करब। अरे उहे दोनों के नंबर को होतनी 97-700 ससुरा 98-809। देख लो एकर मोबाइल नंबर एकरो अब जोश चढ़ता धीरे धीरे तब जवानी फूटता अंदर से ना बाबू एकदम लागल रहे के बा लागल रही भैया कि छोड़ के हमके ना जहा राजा छोड़ के हमके ना जहा राजा आग लग जाई खजाना में लुधियाना। कैसे छोड़ के हमके ना जहा राजा आग लग जाई खजाना में लुधियाना। हो लुधियाना छोड़ के हमके ना जहा राजा हो छोड़ के हमके ना जहा राजा आग लग जाए खजाना में लुधियाना। लुधियाना जन जाए फोन करी कारखाना में। लुधियाना जन जाए फोन करी कारखाना में। छोड़ के हमके ना जहा राजा हो छोड़ के हमके ना जहा राजा आग लग जाए खजाना में लुधियाना। लुधियाना जन जाए फोन करी लुधियाना जन जाई। और देखी और अतिया कहता कि देखी अभी नया नया गावना भइल बा ए जी अभी तक ठीक से 4 दिन सुतलहू नहीं के रउवा लगे रउवा हंसेली त मन करेला कि हम लुधियाना छोड़ के रोवे भी रह जाए। कैसे कहता भैया हो कैसे अब ही ताजा ताजा भइल बाटे गवना ठीक से नसाइल में के ओढ़ना बिछवना। ठीक से नसाइल में के ओढ़ना बिछवना। ठीक से नसाइल में के ओढ़ना बिछवना। और कैसे अरे बाबू अगर तहरा के प्रॉब्लम होता तो हेलमेट पहन ले ओजा रखल बा हेलमेट। अगर ढेर गर्मी लागत और हेलमेट पर डाल दे अपना ऊपर। कहतारी कैसे भैया कैसे अभी ताजा ताजा भइल बाटे गवना
ठीक से नसाइल नइखे ओढ़ना बिछवाना ठीक से नसाइल नइखे ओढ़ना बिछवाना ठीक से नसाइल नइखे ओढ़ना बिछवाना। और कहाँ तारी औरतिया कैसे भैया कहाँ तक कैसे कैसे ऊ कहना ना मिली राजा हो ना मिली राजा कैसे ऊ कहना ना मिली जौवन भरावा के खाना में लुधियाना हो ऊ कहना ना मिली जौवन भरावा के खाना में लुधियाना चलेगा भैया एबीएस बोले कौनी है कि लुधियाना जाता नहीं। अच्छा हम खाना बना के धो देले वाली अच्छा हाई करेला के भरुआ धो देले वाली तले दूगो मिर्ची धो देले वाली करेला के भड़वा धइले बाऊ देख लेगा हाँ जी हाँ ट्रेन में भूख लगी तरवा निकाल के खा ली हो। सुन हमरा है ना करेला के भड़वा ना करेला के तरवा चलेला का हो बीचे बीच फाड़ के परवल के वो तरवा चलेला भड़वा ना ऊ खाना ना मिली जौवन भरावा के खाना में लुधियाना लुधियाना जन जाए फोन करे कारखाना में लुधियाना जन जाए फोन करे कारखाना लुधियाना जन जाए फोन करे कारखाना में औरतिया कहता कि देखी भैया एक औरत के बिरहन का होला ओकर मर्द के सिवा के हो ना जान पाए ऐसे जे कहता कि देखी नया नहर अभी कन्या बानी है जे छोड़ के मत जाई केकरा के कहत के एगो लिपस्टिक ले आती एगो कजरा ले आती कहता रे कि हमरा के करोड़ों रुपया ना चाहे बाकी रउआ हमरा भेरी राही कैसे भैया लुगा पे बिताते हम रही बाकी बजरा लाली कौन बाली खोजे तोहरा के गजरा कहा तरीके से लुगा पे बिताते हम रही बाकी बजरा लाली बना वाली खोजे तोहरा के गजरा और कहाँ ताकि सीरियसबा में कर राजा हो सीरियसबा में कर राजा कोती ही बहाना में लुधियाना ऐसे सीरियसबा में कर राजा कोती ही बहाना में लुधियाना जन जाई उन कोती ही कारखाना छोड़ के हमके ना जा राजा छोड़ के हमके ना जा राजा अग लग जाई खजाना में छोड़ के हमके ना जा राजा आग लग जाई खजाना में लुधियाना लुधियाना और बना के लुधियाना छोड़ के हमके ना जा राजा आग लग जाई खजाना में लुधियाना लुधियाना जन जाई कौन कदी कारखाना लुधियाना जन जाई कौन कदी